कहूं केक काट के त कहूं संगीत के धुन म थिरक के ए नवा बछर के स्वागत करिस। लेकिन खरमोरा गांव के लोगन मन प्रकृति प्रेम ल देखात पेड़ लगा के नवा बछर के स्वागत करिस। नवा बछर के कोनो तिहार हो, एमन पेड़ लगा के अपन तिहार ल मनाथे। लगातार 5 बछर ले नौजवान मन ये अभियान ल चलावत हे अउ अब तक लगभग 500 ले ज्यादा पेड़ लगा चुके हे। गांव वाला मन ए गांव ल सुंदर अउ स्वच्छ बनाए रखे के शपथ लेहे हे। एकर बर पेड़ नहीं हमन प्राण लगाबो के नाम के एक टीम के गठन करे गए हे, जे पर्यावरण के रक्षा करथे। 12 महीना में जेन जेन तिहार आथे, वही तिहार के उपलक्ष्य हम लगाथन। हमर एक ठो यादगार भी हो जाथे कि वो दिन, ये तिहार के दिन दो पौधा लगाए रहिन इसे। अच्छा भैया, ये लगभग भैया कब से चलत हे पेड़ लगाए जो अभियान है, ये कब से चलत हे? ये 3 साल हो गए भैया, और हमन अभियान एक ठो चलाथन, पेड़ नहीं हम प्राण लगाबो, लोरमी क्षेत्र में पूरा चलाथन, जेन धीरे धीरे छत्तीसगढ़ में फैलत हे। ये गांव वाले के जो उत्सुकता है पेड़ लगाबोन करके, तो ये जो प्रेरणा ये एखर से का देना चाहत हो कि पेड़ लगा के का प्रेरणा देना चाहत हो? एखर से हरा भरा रहिथे और जो ऑक्सीजन मिलथे और वातावरण शुद्ध रहिथे, ओखर नाम से पेड़ लगाना चाहथन। और हमन बस नहीं, पूरा सब लगा ऐसे कहिके, और पूरा हमर गांव में जतका लइका है, सब ये हमर दोस्त युवा मन है, वो सब मिल के लगाथे। ओखर से वो दूसर मन ला प्रेरणा मिलही, अब देख के लगाही कैसे करके। देखा भाई, ये गांव खरमोरा लोरमी क्षेत्र ले एक युवक मन के एक अलग उत्साह देखे ल मिलथे। हर जो त्योहार है और हर जो कार्यक्रम की शुरुआत इमन पेड़ लगा के करथे, तो ऐसे उत्साह यहाँ क्षेत्र के युवक मन ला, ग्रामवासी मन में ले हमन ला देखे ल मिलथे। तो बहुत बहुत धन्यवाद के पात्र भी मन, भैया मन ए क्षेत्र के।